आदिमाया जगदंबा। हेलो। गुरुर गुरु सेवालाल महाराज, डॉक्टर संत श्री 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 रामरावजी महाराज, संत ईश्वर सिंग महाराज, संत योगानंद महाराज, संत शिवचरण महाराज। ए गोरकुळीर माई अवतार लेमेले जको से शूरवीर हमार से अवतारी पुरुष, विशेष करतानी ए ठिकाणी उपस्थित हमार से प्रेमी, दूरे दूरे ती आमेले जको संत महात्मा, ओर माई हमार हरिभक्त परायण, हमार प्रेमी, हमार गुरु सीतारामजी महाराज रामापूर। वसेतराती वनुरी अंगाडी जेनुर अमृतवाणी सांभळे असे डॉक्टर ज्ञानेश्वर महाराज सावळी आणि जेन हमेशा ती सारी भारतीय कानाकोपरार माई जुनो आवाज, हमार गुरु, हमार जेनुर पायाती हम ये स्टेजे पर उभे छा, असे हमार गुरु सेरज परिचित हरिभक्त परायण भीमराव महाराज मोगरेकर, आजी उपस्थित हमार से संत महात्मा, ये ठिकाणी समोर जे सारी भारतीय कानाकोपरार माई आवाज पुचारे जको लाखा बंजारा यूट्यूब चॅनल आणि समोर बेटे जको हमार माता पिता भाई बहेन, विशेष करतानी हमार अमोल साऊंड सिस्टीम, जायकवाडी मार गामेरच सुंदर असो आवाज, धन्यवाद दूचू सेन ये। आणि विशेष करन बोलते बोलते हमार मोकिन साहेब डायरेक्टर, वो भी हमनून बारक्यापणेती आशीर्वाद दच, सेवा करते रच, भजन सांभळच। आणि आज सारी जे सेवारो जेरो श्रेय जावच हमार डॉक्टर साहेब, हमार जिवलग मित्र, बारक्यापणेती हमारो परम मित्र छ आणि हमेशा हमनून मार्गदर्शन करते रच आणि वो भी भजन करच। शेवटी वनूर भी आपणेती भजन सांभळेच। आणि असे डॉक्टर रेताणी पंचरंगी म्हणजे चौकोनी चीरा समाजे माई, आहो धडपड गंगाखेडीती आयचो। तो बाप आणि दादा मरगे तो लोक रे कोनी। हा, असे हिरा वनूर भी धन्यवाद दूचू म। सेर आशीर्वाद लेताणी आजेर कार्यक्रम सुरुवात करा। कार्यक्रम निमित्त म्हणजे कैलासवासी गोविंदरावजी चव्हाण हमार दादा चले गे आणि वोरे निमित्तती सुंदर असो कार्य घडान लामेले जको वनूर सुपुत्र विलास गोविंद चव्हाण, श्री विजय गोविंद चव्हाण आणि बेटी सुमन विठ्ठल राठोड, वसेतराती वनूर से नातीपोत, भावकी, पै पामण, सेर आशीर्वाद लेताणी आजेर कार्यक्रम सुरुवात करा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। बोलो गुरुदेव सेवालाल महाराज की जय। संत श्री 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 रामराव महाराज की जय। संत ईश्वर सिंह महाराज की जय। संत योगानंद महाराज की जय। संत बालासाद महाराज की जय। बोल रे भाई सब संतान की जय। सेवा भाया जलमेन आई चिकना, मोती वाळो जलमेन आई चिकना, आई चिकना रंग लाई चिकना, आई चिकना रंग लाई चिकना। सेवा भाया जलमेन आई चिकना, सेवा भाया जलमेन आई चिकना, आई चिकना रे रंग लाई चिकना, ए आई चिकना रे रंग लाई चिकना। हे मोती वाळो जलमेन आय चिकना, मोती वाळो जलमेन आय चिकना, आय चिकना रे रंग लाय चिकना, आय चिकना रे रंग लाय चिकना। सेवा भाया जलमेन आय चिकना। हा, हा। आय चिकना रंग लाई चिकना। वा, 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 वा। ए सेवा भाया। आज जब जब होय धर्म की हानि, वाह। बाढ़ही असुर महा अभिमानी, हा। तब तब प्रभु धरि विविध शरीरा, तरही कृपा निधि सज्जन पीरा। वा, वा, वा। ए उक्तीनुसार, हा, बंजारा समाजेर माई काही हानी वेगीस। अरे वा। जे अनेक जाती धर्मेर माई हानी वेजाव जना, हा, अवतारी पुरुष जन्म लच। लच। जो बंजारा समाजेर घडी जरा विस्कटगीच। वा, वा, वा। ई घडी सुधो करेन। अरे वा। ए सेवा भाया तार गरज तार। अरे। सेवा भाया जन्मेन आई चिकना। रामेर छेटी रे तेथे गोरमाटी। गामेर छेटी रे तेथे गोरमाटी। वेगळो इतिहास नाळी नाळी धाटी। गामेर छेटी रे तेथे गोरमाटी। वेगळो इतिहास नाळी नाळी धाटी। कोसन पाटी खाई चिकना। करतानी चालू विषय हमार प्रेमी बाळू बंशी चव्हाण। ए बाळू भाऊ सामती 51 रुपया पारितोषिक छ। खरोखर सेवा भायार गरज छ। आणि वरसारू जन जन सेवा भायार आता आगमन वेजाय। और रुपेर माई काई असे साधू संत आवजाय। वा, वा। जना जी गोरमाटीर झेंडा लागेन वेळ लागे कोनी वेळ। लागे आणि बळदेर सोबत डुंगर खोळा दाटे। हाणो, हाणो। बळदेर सोबत डुंगर खोळा दाटे। सारी जनम भर साटा काटे। अब गियती बाटी खाई चिकना, खाई चिकना रे रंग। आये चिकना, सेवा भाया जलमेन आये चिकना, आये चिकना रे बेटा दे चिकना, बेटा दे चिकना। ए बळदेर सोबत। बाबा। बळदेर सोबत डुंगर खोळा दाटे। बाबा। सारी जनम भर साटा काटे। बोल, बोल। अब गियती बाटी खाई चिकना। आये चिकना रे बेटा दे चिकना। सेवा भाया जलमेन आये चिकना। आये चिकना रे बेटा दे चिकना। बेटा दे चिकना। ए चालू विषय प डॉक्टर देवीदास मोकिंदरावजी चव्हाण साहेब गंगाखेडेती आता मेलेच। वा। जत्रा धन्यवाद दिया वत्रा कमी साहेबेन। आणि म्हणून सामती 101 रुपया पारितोषिक छ। वसेत्राती हमार प्रेमी हमेशा देखो असे हिरा छ म्हणूनच सेवा घडच। माजलगाम तालुका चलायवाळ डायरेक्टर दुसरे सुपुत्र हमार प्रेमी कैलास मोकिंदरावजी चव्हाण, कैलास भाऊ सुद्धा ओ सेवा भायार जे संस्थान छ ओर अध्यक्ष छ आणि माजलगामेर माई भव्य दिव्य मंदिरेरो काम वनूर नियोजन हेट चालू छ। म्हणून सामती सुद्धा 101 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। जगन राठोड भिया हमार प्रेमी पवार तांडेती आमेलेच, म्हणून सामती सुद्धा ई भजन खरोखरच काळजेन ठसगो करतानी 51 रुपया पारितोषिक। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। बोलो सेवालाल महाराज की। ए बळदेर सोबत। हाणो, हाणो। बळदेर सोबत डुंगर खोळा दाटे। वा, वा। सारी जनम भर साटा काटे। वा भाई। बेसन माप तोली चिकना। चिकना रे बेटा रे चिकना। सेवा भाया जलमेन आये चिकना। आये चिकना रे बेटा रे चिकना। बेटा रे चिकना। एक से बढ़कर एक वीरा। माळ तांडो केन 1 घंटा लागच भियाव। हा। आता मोठे मोठे संत आणि रोज तेरवीन पुण्यतिथी चालू रच। मग देखो बा काई खेळ छ आतेरो। हा। आता सतत भजन चालू रच कृष्णा महाराज। वा, वा, वा। आणि आतेरो खेळ अलग छ, आता बडे विद्वानेर खान छ। हा। आणि से हमार प्रेमी, हा, एकदम मोकळे हातीती दान धर्म कररेच। ओरमाई शरद साहेबराव चव्हाण आर्मी। हा, देखो, देशेर सेवा करेवाळ, बॉर्डरेप लढेवाळ लोक। आता ये हमार भजन सांभळ रे की कतरी मोठ धन्यवाद साई। हाव नी। धन्यवाद दुचू साहेबेन, म्हणून सामती 101 रुपया। आणि बंकट रामदास चव्हाण हमार काळजेर टकडा, बंकट भिया सामती सुद्धा 101 रुपयार भेट छ। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। बोलो सेवालाल महाराज की। जय। करतानी करीचा भियाव। हा। आज हम देखरेचा, हमार बाप चलेगो। कोण रच बाप? बाप तलवार ढाल। वा, वा, वा। बाप पेटती मशाल। कोण रच बाप? हा। तलवार। वा। ढाल। वा, वा। धक धक, धक धक, धक धक। पेटती मशाल म्हणजे बाप रच। हावनी। बाप जागतो म्हणून घरा झोपते खुशाल। वा, वा, वा। काई काई वाटे हमार याडीन वाटच हमच घणी मोठी। तमार पेक्षा एक पग आंग बाप छ। दाडो निकळेर अंगाडी घर छोड दच। वा। आणि दाडो आतमगो कतो ए घरेम पग मेलेच, ऊरच बाप ऊरच। बाप। अरे चले गे पागडी बाळा। शान चलेगी हमार। ए चले गे पागडी बाळा। ए शान चलेगी हमार। चले गे पागडी बाळा। शान चलेगी हमार। अरे चले गे पागडी वाळ, शान चलेगी हमार। काई रेगी? हवा, हवा। आज देख रेचा हम। शाबास। एक पागडी समोर छ कृष्णा भिया। हाव। का चलेगी गोरमाटीरी पागडी। चलेगे। सेवा भाया चलेगो, रामराया चलेगो। वा, वा, वा। और नंतर हमार बापू नेन चलेगे। हाव रे। तो हमसे टकल्या लारले। आपण बी जायच वाळा छा। रुबा? हा। ते नायकेन रेतो तो। जरूर। हा। वा। तारोज तांडो शोभेनी वो पागडी बिना। हा। नसाबी बिना वो हसाबी बिना। सनी, हाव। पागडी वाळ काई करते ते? हाव। नसाब पसारते ते। हाव। तांडेन एके दोरीर माई रकाडते ते। शाबास। बळद वटणीम वा। आयनी वो आरी बिना। हा। कारभारी बिना वो नसाबी बिना। छनी? हाव। असे हमारे दादा चले गए। वा, वा, वा। आज हमार शान चलेगी। चलेगी। कसे हेते वो? हा। हा? सुख दुखेमा। हालो, हालो। Single mobile, single. Without, without. सुख दुखेमा कोनी टाळो खाते ते, टाळो खाते ते। भाई, भाई। काळोखा दे दे, काळोखा दे दे। बोल भाई बोल। भाई भाई सारू। हा, हा। ओ जीव दे दे दे, जीव दे दे दे। असो ईरो इतिहास भियारो। थाळी, थाळी, थाळी। जरा थाळी। ओहो, काई के लागे? असे पागडी बाळ चले गे। हा। हा। येथे पाहिजे जाती छे। शाबास, येर गबाळाचे काम नव्हे। येड्या गबाळ्याचे काम नव्हे। हा। भजन करने वाळो भी जातीरोज लागच। स्टेज देखन महाराज, हेट बदकन पड जायो। पडगो तो पडगो, अब होटो सरकुनी। चमकुचू काही तमाती। वो तो चले गे। हा। आपण थोडा थांबन जावो, अबेच चले जाया। असं काही। खरवाच महाराज। हाव। चले गे तो चले गे। हाव। आता मरण आणो केर भाग्य। हा, भाग्यवान मन। कोई भेसी चराते चराते मर गे, कोई गोदडी मर गे। वा, वा, वा। अरे मंडपे मरणो। हा। पण भाग्य लागच फुफी। हावनी दादी। मरो मरो सब कोई कहे, हा, हा। मरना न जाने कोई। शाबास। अरे एक बार तो ऐसा मरो। वा, वा, वा। कैसा? कैसा? गोविंद बापू की जैसा। शाबास। आपले सरीक अधुरे मरे कोनी वो। हा, हा। कैक लोक याडीर गोदे मर गे। हा, वा। कैक पेटे मर गे। वा, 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 वा। पण परिपूर्ण जीवन जगन चले गे। हा, हा। असे हिरा। करतानी तो केरेचा। काई? केर भाग्यर माई वसो मरणो। हावनी। करतानी तो के लागे सज्जना। हा। हमार प्रेमी रविराज सुभाष राठोड। देखो, आता असे सात आठ जर हेगे नी, तमार गाडी भाडो निकळन से उपरेन वलत जावं। असे सात आठ हेगे तो, तम चिंता मत करो। दो भियाव, दो। नंगरा फुटगो काई, ढोलकी फुटगी काई, माईक तुटगो काई। शेर भरती। स्टेज फुटगो काई। शेर भरती वे जाव। फोटो सरकर। हा, हा। छेनी। अरे, आता उच्च नी। वा। वेळ म्हणजे वेळ। रविराज सुभाष राठोड, हमार भाऊ सामती 201 रुपयार पारितोषिक छ। वसित्राती मीनाक्षी बंकट चव्हाण, हमार ताई, वनु सामती सुद्धा 101 रुपयार पारितोषिक छ। जगदंबा सेवा भाया, वोनून हरोभरो रकाड, हरोभरो। करण वसे हमार बाप दादा वेते। हा। सुख दुखेर माई। वा। नळडी नळडी दिने। हा, हा। कोनी होटो सरके। कोनी। वनूर पगे पग देताणी हमनून आंग जायस। वा, वा, वा। मोटे कळजे, मोटे विचारे हमार बाप दादा। हा। असे हमार गोविंद बापू सरीक। शाबास। वेन चले गे। चले गे, चले गे। करण भजन कच महाराज। काई रे? वो प्रेम जिव्हाळा। कोनी आळो, कोनी आळो। रात दन काम काळो। फरक बाई किदे भियारा। हो, हो। तमार ज्ञानेश्वर महाराजेनच ते माईक लेता हेट फरता आवच काई? रावशा बी फरचा। एक नंबर। हा? भडकणी बाप। घणे छाती ठोकरे ते नी। कोनी ज्ञानेश्वर महाराजेनच हेट फरता आवच काई स्टेज लेताणी? हा। अतरा को माईक पकडन आज म सुद्धा हेट फरतो। ते कळत तमार ज्ञानेश्वर महाराजेम कतरा दम छ, सीताराम महाराजेम कतरा दम छ। हा? आणि कोचा, ये आम्ही उगत खेचू करत। आपले बी कतरा दाड खेचाय। नाही महाराज। खेचावच मत। हा। तो ये चालू विषय हमार निरंजन विलास चव्हाण, अश्विनी अनिल चव्हाण राठोड, शुभम विजय चव्हाण, वैष्णवी विजय चव्हाण, से परिवारे सामती 501 रुपया, राजेभाऊ राठोड, मारपळा ग्रुप लीडर आणि सुनीता राजेभाऊ राठोड, हे हमार ग्रुप लीडर साहेब सामती 201 रुपया, ये परिवारे सामती धन्यवाद, धन्यवाद। वसंत राजे हमार प्रेमी सुभाष कोंडीबा पवार तालखेड, हमार सुभाष भिया सामती सुद्धा 101 रुपया भेट छ। जगदंबा सेवा भाया सेन आता उपस्थित महाराज से गोर भाईना हरभर रकाड। बोलो सेवालाल महाराज की। उ प्रेम जिव्हाळा। हा, हा। कोनी आळो, कोनी आळो। रात दन कामेर काळो, कामेर काळो। भरपूर कमाई किदे। निराळो, बनुरो निराळो। वा, वा, वा। मोटो माळो। पण कीदे घराळो, कीदे घराळो। बोला, बोला। असो शूरेरो इतिहास भियारो। करतानी के लागे। हा। सम्राट, सम्राट। वा। सम्राट, ढाल किलो जरा, ढाल किलो। हा। सम्राट। अजी एक ढाल किलो। तीन चरण बोलन हेट बेसेवाळो छू म। हाव नी। ध्यान देन सांभळो, भजन भी आओ, टाइम पास छेनी। हा। हमार मोटो भाग्य बापूरो। हा। वा। एके टाइम हम छो महाराज बलाये ते। आणि छो महाराजेन सुद्धा, हा, भिया, अनाउंस बॅलन्स पिसा नाक मेले ते। आये कोनी बेन महाराज? हा। महाराज आणो भी मोटो भाग्य लागच। ज्ञानेश्वर महाराज, सीताराम महाराज हे भाग्यशाली। म तो करूं, अतरा वातावरण बिगडरो तो। हा। आणि कार्यक्रम होच कोनी ओर गॅरंटी कोनी हेती। निवार गो आप। पण ये हमारी बापूर पुण्याई आणि हमार श्रोते मंडळीर पुण्याई, जेती अशी अमृतवाणी आपल्याला सांभळेन मळरीच। कारण भजन कच, बापू चले गे, हा। पण लार रेवाळ छ। हम सुद्धा जायवाळ छा, हा बा। पण लार रेच, लार। रे रो। तारे नामेरी किरात लारा रे जाए, तारे नामेरी किरात लारा रे जाए। तारे नामेरी किरात लारा रे जाए, तारे नामेरी किरात लारा रे जाए। तारे नामेरी किरात लारा रे जाए बापू। भाई वा, भाई वा। तारे नामेरी किरात लारा रे जाए। तारे नामेरी किरात लारा रे जाए। तारे नामेरी किरात लारा रे जाए। अबेस्तानी जर दिटे, 16 कोटी बंजारा समाज, 17 कोटी बंजारा समाज। कृष्णा भिया, हा। कतरा लोक लार रेच रे? भक्कम रे। आंगळी मोज बेन। सात आठ नाम हमारे ध्यान में आवच। हा। सेवालाल महाराज, जेतालाल महाराज, वसंतराव नाईक, सुधाकरराव नाईक, वा, वा। हुन्नी याडी, हुन्नी याडी, ओर नंतर हमार धर्मणी याडी, सामका याडी, हा। फुलसिंग नाईक, कबे नाजी ओर पर। और 16-17 कोटी बंजारा, ओर माई 15-16 नाम सुद्धा लार रे कोनते। हा। ओर सारू काई करू लागे? काई? अच्छे काम करू लागे। शाबास। आता हमार मुरेवाळ छ कुण? हा। ज्ञानेश्वर महाराज, सीताराम महाराज, भीमराव महाराज, रावसाहेब महाराज। ये कीर्ती लार रेवाळी। हा। आज हमार डायरेक्टर साहेब, मोकिंद साहेब, डॉक्टर देवीदास, ए हीरा लार रेवाळ छ। हावनी। आणि हे कीर्ती छ, कारण हमार अमोल साऊंड सर्विस ई भी लार रेवाळ छ। सेती मोटे महाराज तो तम छो भाऊ, हमार सारी लाइट को पंक्चर करे टायर ओर डायरेक्टर तम छो। आणि हमार अमोल साऊंड सिस्टम सामती 201 रुपया पारितोषिक छ। धन्यवाद, धन्यवाद। वसेच तराती बापूर बेटी सौ सुमन विठ्ठल राठोड, डॉक्टर सोनू विठ्ठल राठोड पायटंगी, ए परिवारे सामती 101 रुपया। वसेच तराती श्री युवराज गणेश चव्हाण, मोगरा माळतांडा, हमार युवराज भाऊ सामती सुद्धा 51 रुपया भेट छ। जगदंबा सेवा भाया वरून हरोभरो काढा। वसेच तराती हमार प्रेमी बाळू बंसी चव्हाण, स्पेशल ढोलकी सम्राटे सारू 51 रुपया पारितोषिक छ। ढालकी, ढोलकी, नंगारा, ऑलराउंडर, लाजवाब, आउटस्टँडिंग बजारे छो करतानी। वा। धन्यवाद भाऊ, खासत तमार कलान दाद दिया। तारे नामेरी किरात लारा रे जाए, तारे नामेरी किरात लारा रे जाए। तारे नामेरी किरात लारा रे जाए, तारे नामेरी किरात लारा रे जाए। सोने सरीकी काया तारी बळ जाए, तारे नामेरी किरात लारा रे जाए, तारे नामेरी किरात लारा रे जाए। सोने सरीकी काया तारी बळ जाए, तारे नामेरी किरात लारा रे जाए, तारे नामेरी किरात लारा रे जाए। सज्जनाव, बडे तम विद्वान छो। वा। फोपी, हा। एक रातेर माई 1.5 लाख लोक मरच। कतरा? डोकरी हपक जाय महाराज। 1.5 लाख। डोकरी। हा, तमनो आजी निंदेम छो। तम काई मेळ लागरो कोनी। हा, हा। 1.5 लाख लोक एके रातेर माई खलस जावस। आणि एकला आकी टमकारे किदे नी, एकला टमटम किदे आकळी, हा, तो दी लोक मर जावस। एकला आकी टमको किदे कतो दी लोक मर जावस। टमटम आकीच मत करो या। तो असी कतरीक वेळा आकी टमकार नाकी आणि कतरीक राते चलेगी। सोपा औषध। आपणे लट्टान धक्को लागो काई कृष्णा भिया? कोनी लागो। कोनी लागो। हा। केर कृपा? हा। सेवा भायार कृपा, सेवा भायार। आणि करन नांगेर चरणेम कच। काई रे? अरे काई काय, काई जाय मेळा कोनी लाग। काई काय, काई जाय मेळा कोनी लाग। कोनी भुलावा मारे गोरू वाग। मन माई सरग कर जाए, तारे नामेरी किरात लारा रे जाए, तारे नामेरी किरात लारा रे जाए। असे असे काम तारा हर जाए बापू। हर जाए आखी माई हसू आए, तारे नामेरी किरात लारा रे जाए, तारे नामेरी किरात लारा रे जाए। हो, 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 हो। शेवटी एक चरण रेगोच, म हेट बेसावलो जो मार रिमोट कंट्रोल बरोबर छ, हाते घडी बी छ। कारण की एक एक क्षण मतभेर छ, एक एक घडी। हमार बापदादा के लागे, घडी डगरगी कतो पीढी डगर जावस। आणि झगला खिंचायवाळो महाराज न हो। हा, समझदार को इशारा काफी है, इशारा पच काम चालत। हा। Remote control button. हा। Mind control is the best control. वा, वा, वा। हा। आणि करताळे हमार रामदास भाऊराव चव्हाण, उपसरपंच साहेब मोगरा, ए सरपंच साहेब सामती 101 रुपयार भेट छ। धन्यवाद सेवा भाया, आशीर्वाद। करन कच लारे सारू काई कव लागच भिया? काई कव लागच? जिजाणू लागिया बापू लारा रे सारू। जिजाणू लागिया बापू लारा रे सारू। कराणू लागिया मरही सारू। अच्छा, अच्छा, कवी जन गुण गाए, तारे नामेरी किरात लारा रे जाए, तारे नामेरी किरात लारा रे जाए। तारे नामेरी किरात लारा रे जाए, तारे बोल, बोल। नामेरी किरात लारा रे जाए, तारे नामेरी किरात लारा रे जाए, तारे नामेरी किरात लारा रे जाए। हो, हो, हो। शेवटी चरण माई के लागे। झिजणू लागिय बापू लार रे सारू। झिजणू लागच या। दे रे हारी पलंगावरी। आहा, झिजणू लागच। वा। अन जन लार रच मनक्या। हवनी। ठराणू लागी अमर ही सारू। हा, हा। आचे आचे कवी जन गुण गाए तारे नामेरी किरत लार रे जाए, तारे नामेरी किरत लार रे जाए। आणि कती ते आज भिया तम? गंगाखेडी ते आमेले भियाने। हा? वा। लाखा बणजारा। हा। नाम सांभळे ते? से जगेरो धणी, सेती मोटो व्यापारी। ओर नामे पर यूट्यूब चॅनल झिजरेच, रातन दाड समाजेर आवाज भारतेर कानाकोपराम पुचारेचा। धन्यवाद। से संयोजक आयोजकेन अतरा केतो मार सेवान पूर्ण विराम दूचू आणि शेवटी विनंती करन कार्यक्रम थांबूचू। लाखेरो लाखोटो बाप, हिरारो दरबार। Hello, hello, hello. दरबार, हिरारो दरबार। लाखेरो लाखोटो बाप, हिरारो दरबार। हिरारो दरबार, हिरारो। खर्च हमार सारू, हम जरा मोकळे मनेती आनंद लावो। बोलो जगदंबा देवी की, सेवालाल महाराज की, रामराव महाराज की। धन्यवाद, धन्यवाद। जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा।